जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है सारिका सीजी व्लॉग में। संगवारी हो, आशा करत हूँ आप मन स्वस्थ अउ मस्त हो, मैं भी स्वस्थ अउ मस्त हूँ। और संगवारी हो, आप सब झन मन ला नवा साल के गाड़ा गाड़ा बधाई हो। संगवारी हो, नया साल आप मन के जीवन में नई खुशियाँ और बहुत सारा नया नया चीज लाए, बस यही कामना करबो भगवान से, महाकाल से हमन हा। और सबके जिंदगी 2024 में जो जो भी मांगना चाहत हो आप मन, जो भी विश पूरा हो जाए। और मैं भी बहुत सारा विश करके रखे हूँ संगवारी हो, मैं चाहत हूँ कि महाकाल मोर भी विश पूरा कर दे और आप मन के भी विश पूरा कर दे। और हमन अभी कहीं जाने वाला हन संगवारी हो, हमर घर मेहमान आए हैं, मतलब मेहमान नहीं, मोर बहिनी आए हैं, आप मन ला दिखात हूँ दे। तो संगवारी हो, अभी ना आज थोड़ा ठंडी लगत है, आज 31st हरे तो, और मोर बहिनी मन आए हैं दे, मतलब हमन कहीं जाने वाला हन अभी, आप मन ला नेक्स्ट व्लॉग में देखे बर मिलही, हमन कुछ कार्यक्रम में जाने वाला हन। तो ये आए हवे अभी मोर बहन हा एदे, और ओकर चिल्ड्रन मन भी आए हैं, ओती पति जी हा तैयार होवत हे, मतलब तैयार हो गए हवे। तो कुछ बोलना चाहत हो तुमन? लेकिन मैं नहीं जानता, तुम आइयो। Happy New Year in advance. आज तो 31 दिसंबर। मतलब एडवांस में का संगवारी हो, लेकिन आप मन वीडियो देखहू ना तो हैप्पी न्यू ईयर ही रही, मतलब नवा साल लग जा रही। तो आप मन ला बहुत, मतलब बहुत सारा नवा साल के बधाई हो। हाँ। नया साल के सब संगवारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई हो। तो नया साल में सब कोई कहाँ कहाँ घूमे ल गए हो बताओ? मैं तो घूम के आ गया। संगवारी हो, मैं बहुत बार बोलत हूँ, अभी भी बोलत हूँ, मतलब हम दोनों कोई ना जुड़वा कथे, त मैं तोला पूछत हूँ, हमन दिखथन का जुड़वा दोनों कोई हा? ये मोर बीबी, ये मोर साली। और आगे आधी होथे ना। तो चलो संगवारी हो, चलथन, एकर मन के हंसी मजाक तो लगे रथे। एके झन साली है, एक बहुत अफसोस मरथे, मतलब ना बोलथे कि मोर सिर्फ एके झन साली है, ओकर भी शादी होगे बोलथे, अउ लइका भी होगे है, लेकिन दू झन एदे। तो चलो संगवारी हो, चलथन, कहाँ जाबो, मतलब हमन मॉल वॉल जाबो अभी घूमे बर। तो चलो चलथन। कैसे मानू? तो संगवारी हो, एदे मानू, कुछ बोले? जय जोहार संगवारी हो, सबको ला जोहार है। बोलो ना। बोलो, जय जोहार बोल के दिखा। बोलो, जय जोहार संगवारी हो, एक बार बोल तो। तो संगवारी हो, अभी हमन हा निकल गए हन जाए बर ऑटो में, ऑटो में। तो चलो, आप मतलब चलथन ना। मानू भी बैठी। मानू, मानू, मानू। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए मैग्नेटो मॉल और आप मन देख सकते हो कितना भीड़ है और डेकोरेशन भी मस्त होए रहिसे, काबर कि रिसेंटली अभी क्रिसमस गिसे और 31 दिसंबर और नया साल आने वाला है, एकर वजह से यहाँ हमेशा ऐसी डेकोरेशन करथे संगवारी हो मस्त। और अभी हमन संगवारी हो ऑटो से आहन ओला बुक करा के, तो अभी हमन मन के एंट्री होने वाला है और सबसे पहले हमन कुछ खाएंगे संगवारी हो, काबर कि हमन शाम को कुछ खाए नहीं रहेन, तो हमन ला बहुत भूख लगत रहिस, तो सोचेन सबसे पहली पेट पूजा करथन मॉल में जाके। तो संगवारी हो, हमन अभी पहुंच गए हन मॉल में और सबसे पहली कहाँ जाबो देखथन। देखो मस्त कितना सुंदर सजे हेवे। ते कहाँ रह जाथस? अबे यही तो है ना बाजू में तो। थोड़ा सा दूर नहीं होना है, चिपक के रहना है मॉल में आहन। इतना ऐसे चिपक के रहे लगता। बैक साइड से दिखात हूँ मैं आप मन ला, मस्त डेकोरेशन होए। संगवारी हो, एंट्री करते ही यहाँ पास आप मन देख सकते हो कितना सुंदर सजावट होए। सांता क्लॉज के बहुत बड़े स्टैचू लगाए रहिसे गिफ्ट दे वाला, तो सोचेन हमन यहाँ पास चलो दो चार ठो फोटो खिंचा लेथन, काबर कि अगर दो चार ठो फोटो नहीं खिंचाबो संगवारी हो घूमे ला आन, तब तक से हमर मन के दिल के तमन्ना पूरा नहीं होए। तो हमन यहाँ पास दोनों बहन फोटो खिंचाए लग गेन और मोर पति जी फोटो खींचत रहिसे संगवारी हो। जग रही है, जग रही है, सो गई है ना वो? सो गई है, आत आत सो गई सोहा। इसको देखो मानू, ये कौन है? मानू, ये कौन है? कौन है ये? कौन है? ये कौन है? Santa Claus. सही बोला। संगवारी हो, अभी हमन आ गए हन KFC के अंदर, काबर कि एमन ला बहुत भूख लगत रहिसे, कंट्रोल नहीं होइस भूख। तो चलो सबसे पहली पेट पूजा ही कर लेते हैं। क्या है ये? डायरेक्ट यहाँ से बुकिंग कर सकते हैं, वही है क्या? तो संगवारी हो, अभी हमन आ चुके हैं KFC में। एमन KFC lover हरे पूरा। जब भी रायपुर आही ना, त एमन ला यहाँ आना जरूरी रथे। मतलब पहले बुकिंग रथे, अपन भाटो ल बोल देथे कि मतलब KFC जाना है। मतलब बहुत ज़्यादा KFC lover है ना। I love chicken. KFC। तो मतलब संगवारी हो, दिखाऊँ। बेटा भी बहुत पसंद है। हाँ। अउ मतलब आप मन ला मैं दिखाऊँ, मतलब चिकन असन तो बिल्कुल आए तब से मुझे पर रोज। तो मैं आप मन ला दिखात हूँ अभी बैक साइड से। काउंटर में गए पति जी ह लाए बर अभी, ठीक है। कैसे लागत हे तोला? आज 31 दिसंबर हरे तो मस्त लगत हे, घर में रात को जाते हैं, जाके बाद डांस वांस। हमन सोचत हन कि आज काटबो केक कि कल काटबो, मतलब 1 तारीख को कि आज काटबो। देखथन, आप अभी कुछ डिसाइड नहीं करे हन। जैसे आज हमन दिखत हन जुड़वा। और स्वेटर भी एक के है ना एमे। संगवारी हो, यहाँ सेल्फ सर्विस हे, तो मोर पति जी वहाँ पे सोदे गे हे, वहाँ ले बर, मतलब खुद से लाय ल पड़थे ऑर्डर करके। वहाँ पास अभी वो बुकिंग करत हे, वो देख सकते हो आप मन, बहुत भीड़ हेवे यहाँ ना, रात को भीड़ होते जाथे। तो संगवारी हो, पहली हमन बुकिंग करते रहे ना, तो हमन आने वाला है, पति जी लावत हे, दिखात हों आप मन ला। ए दे, आवत अभी, आ जाओ। संगवारी हो, यहाँ सेल्फ सर्विस करे ल पड़थे। फाइनली देखो, आ गे हे यहाँ पकड़ के। खुशी ल देखो एकर। बहुत मजा आ गया। ये सब चीजें मतलब बहुत ज्यादा पसंद है। क्या है ये, नया आया है ना? पिज्जा है। संगवारी हो, ये चिज़्ज़ा है नया, अभी लॉन्च होए नया है यहाँ। चिकन। और ये है बर्गर। बर्गर, जो मैं बिल्कुल भी नहीं खाऊँ, ये खाथे, बहुत पसंद है। नहीं खाना चाहिए लेकिन तुम्हें पता है। पिज्जा है, पिज्जा। मैं एला ट्राई करके देखूँ काबर कि ये नया है। और ये तो चिकन है और ये KFC chicken, ये भी। और वो खावत हे चिकन पॉपकॉर्न। चिकन जिंजर है, जिंजर, जिंजर ब्रेड। तो संगवारी हो, एकर मन के खाना पीना चालू हो गए हे। खाथन संगवारी हो, चालू। स्मोकी तो बाद में खाऊंगा। पेरी पेरी फेवरेट, मजा ही आ गई। चिकन लवर हरे संगवारी हो यहाँ। पेरी पेरी के अंदाज मजा ही आ गया संगवारी हो। पुष्पा 2 की लॉन्च के टाइम में आ रही थी, स्टार्ट नया नया। I love it. ओला भी देख। मैं भी खा देखा। मैं यहाँ चिज़्ज़ा खात हूँ, चिज़्ज़ा। Not a pizza, this is a चिज़्ज़ा। छत्तीसगढ़ी में का कथे पिज्जा ल जानथस? अंगाकर रोटी। पिज्जा वैसे तो मैदा से बनता है क्या? मिल जाएगा। अंगाकर रोटी कथे। लेकिन मैं खा चुकी हूँ संगवारी हो पिज्जा बाहर के, बहुत टमाटो सॉस चिली के बहुत अजीब लगता है। तो संगवारी हो, अभी हमन मन खाना पीना, मतलब मोर तो बहुत देर के कंप्लीट हो गए हे, एकर मन के चलत अभी। अब भी तो कई साथ लड़ मतलब मैं पहली खा डाले हूँ बहुत देर में, एकदम अतकी कन खाथों संगवारी हो। ये मन बड़े कौरा हरे। मैं चिरई हरों, ये मन बड़े कौरा हरे। हरों नहीं, चिड़िया में बता। बचा के रखे हो संगवारी हो, वही दिन खाएंगे। संगवारी हो, यहाँ पास लइका मन के एक्टिविटी बर थोड़ा से फन सेंटर बनाए गे हे, थोड़ा से एरिया में, जहाँ पे लइका मन ह मस्त झूला उला झूल के टाइम पास करथे, वो मस्त खुश हो जाथे। छोड़ दो, छोड़ दो अक्षु। संगवारी हो, घूमत घूमत हमन ए साइड आहन, मतलब पूरा लगभग मॉल ला घूम डलेन हमन। वो बहुत ज्यादा भीड़ रहिसे संगवारी हो मॉल हा, काबर कि 31 दिसंबर रहिस हेवे, तो सब कोई अपन फैमिली साथ घूमे बर निकलथे। तो यहाँ पास मोला अच्छा लगिस हे फोटो खिंचाए बर, तो यहाँ पास भी मैं फोटो खिंचाए लग गेंव। और संगवारी हो, आप मन भीड़ ला देख सकथो, कितना ज्यादा भीड़ हेवे। फिर यहाँ पास मानू बोलिस कि मैं ये वाला गाड़ी में बैठूं करके, तो ओला ये वाला गाड़ी में बैठारिस हे संगवारी हो। लइका मन ला तो जानथो, देखथे तहाने जिद्दी करे लग जथे। संगवारी हो, 100 रुपए में मात्र एक बार घुमाइस हे, मतलब पहली दो राउंड करवात रहिस हे, लेकिन आज इतना भीड़ रहिस हे, एकर फायदा एबी मन उठात रहिस हे, काबर कि एमन ला भी कभी-कभी मौका मिलथे पैसा कमाए के। तो मात्र एक राउंड के 100 रुपए लिस हे संगवारी हो। तो फिर एकर बाद मानू अउ गुस्सा हो गे रहिस कि मोला दो बार घूमना है करके, लेकिन हमन बस ओला एक बार ही घुमान। तो मात्र अतनी दूर ला घुमा के लाही ओदे गाड़ी में, अउ ओकरे 100 रुपया लेवत हेवे। मतलब एकदम लूट हे ना फुल, 100 रुपया लेवत हेवे ओकरे, है नी? हाँ, 50 रुपया बाकी है, 100 रुपया। हाँ, यहाँ मतलब अउ आज ना 31st हरे, वो भीड़ हो गए कि कहूँ महंगा लगावत हे। अउ लइका मन उसला चलाबो कहात। अउ बस ओदे का ले लाही। तो संगवारी हो, लइका घूम के आगे, अउ देख सकथो एकर चेहरा कितना उतर गे घूमे के बावजूद, काबर कि एला दो राउंड लगाना रहिस, अउ मात्र एमन एक राउंड लगवाइस हे। एकर वजह से थोड़ा सा गुस्सा हो गे रहिस कि मोला अउ बैठना है गाड़ी में करके। तो संगवारी हो, अभी हमन पूरा मॉल ला घूम डरेन, अभी घर जाने वाला हन, है ना? पूरा घूम डरेन ना? अभी घर जाबो। तो चलो संगवारी हो, मिलथन रास्ता में आप मन ला। संगवारी हो, अभी हमन आ गे हन लिफ्ट में नीचे जाए बर, काबर कि हमन सबसे ऊपर वाला फ्लोर में रहे हन, तो अभी हमन लिफ्ट के सहायता से नीचे उतरे हन संगवारी हो। फाइनली अभी हमन घर जाबो, बहुत ज़्यादा घूम फिर डलेन अभी। तो यहाँ पास में यहाँ फिर फोटो खिंचाए लग गे, यहाँ पास के लोकेशन अच्छा लगत रहिस। तो संगवारी हो, हमन के अभी गाड़ी आने वाला है, वो अभी जाने वाला है मैग्नेटो मॉल से। अउ अच्छा लगिस हे आज के दिन तो अच्छा निकलिस हे, अउ कल के दिन बहुत अउ अच्छा से निकले, पूरा साल अच्छा से निकले, बस ऐसी सोचबो हमन। हाँ। पूरी हो गया संगवारी हो। देखो संगवारी हो, इतना घुमा 31st के, देखो ये मुंह फुला के का, अच्छा फोटो नहीं खींचे। फोटो अच्छा नहीं खींचे संगवारी हो, एकदम ना ब्लैक ब्लैक फोटो खींचे। गैलरी भर गए थे, मोबाइल चेंज कर रही थे अभी। अब मैं भी करने वाला, का करूँ? एक ठो ढंग के फोटो नहीं खींचे। अउ डाहन ला देखत रहे, ओ डाहन फोटो खींचते तक अच्छा ही फोटो बताओ आप मन। हाँ, ठीक बात, ठीक बात। मतलब अपन फोटो ला अच्छा खिंचवा लेथे, वो हमर मन के फोटो ला अच्छा नहीं खींचे, है ना अक्षु बेबी, है ना? अब ये दे है, अतना गाड़ी चलाए के बावजूद ओदे लइका गुस्सा हो गए हे। बताओ, मतलब एक कन घुमाइस त हमर मन के का गलती है? हमर मन गाड़ी ले लगी तो बोलेगा। हाँ ना। ये मानो इधर आ, गाड़ी चल रहा है रे भैया, इधर आ। तो चलो संगवारी हो, कितना ट्रैफिक हो गया है हमर मन गाड़ी। देख सकथो संगवारी हो, खचाखच ट्रैफिक हो गए है ना, वहाँ से पूरा वहाँ तक ट्रैफिक ही ट्रैफिक। सब 31st मनाए जाथे, एकर कारण बहुत भीड़ चलत का। संगवारी हो, इतना लंबा ट्रैफिक हवे, फंसे हन, मतलब हमन हा बहुत ज्यादा लंबा हवे, तो पता नहीं अभी बहुत, तो पता 31st के कारण शायद सब होटल वोटल है आगे, तो पार्टी चलत रहता है, एकर वजह से बहुत भीड़ चलत रोड में अभी। संगवारी हो, ये पूरा गाड़ी मन के लाइन लगे है, आना जाना, इतना भीड़ हवे, और पूरा हमन अभी ट्रैफिक में फंसे हन, मतलब पता नहीं कब निकलबो यहाँ से, टाइम लगही ना थोड़ा से, कैसे टाइम लगही? ट्रैफिक लगे हुए संगवारी हो। संगवारी हो, अभी अपन घर में आ गे हवन और कल कहाँ जाबो ते कल पता चलही, कल भी कहीं जाबो हमन, नवा साल हरे ता। तो संगवारी हो, एक बार आप मन ला अउ बहुत सारा गाड़ा गाड़ा बधाई हो नवा साल के। तो मिलता हूँ अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रखू अउ आने वाला साल ला बहुत बहुत welcome. अउ जाने वाला साल ला भी बहुत सारा वो है संगवारी हो, बहुत सारा याद दिस हे हमन ला, बहुत सारा अच्छा बुरा, बहुत सारा मोमेंट जुड़े रहिस हे ये वाला साल में। तो ओला भी बहुत बहुत धन्यवाद। मिस you 2023 और welcome 2024। तो आज के ब्लॉग यहीं तक है संगवारी हो, बाय बाय, मिलथन कल के ब्लॉग में, ठीक है।